मैया पर छत्तीसगढ़ के बीसा टोला हमारे गाँव बैठे हो देवता बन के परत हाँ पाँव और सरस्वती मैया देई देवे ज्ञान होना और गणपति देवा रखी देवे लाज होना यहाँ जुड़े हव संत समाज बोल काशिया रामचंद्र की जय।
सरस्वती माँ शारदे ज्ञान के वरदान दे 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 लक्ष्मी सिया रामचंद्र की जय। जय